लीडर टीवी जे प्रोग्राम इंटरव्यू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख है मूंसां गॾु आहे असांजो नौजवान रिसर्चर जनाब आमिर मुगेरी साहब। अॼु असां आमिर मुगेरी साहब सां ॻाल्हायूं। आमिर सलाम अलैकुम। वालेकुम सलाम सर, थैंक यू। वॾी महिरबानी असांखे टाइम ॾियण जी। ऐं मूं जीअं इंट्रो में ई ॿुधायो आहे त हाणे तव्हां असांखे हाल अहिवाल ॾियो त उन दौर खां वठी हिननि अरिड़हनि सालनि में सिंध जी मजमूई तौर ते फ़ाइदनि ऐं नुक़साननि जी कहाणी कहिड़ी आहे, माण्हू कहिड़ा अॻिते वधिया, केरु पोइते हटिया, केरु नवां आया। प्लीज़। थैंक यू डॉक्टर साहब, तव्हां हमेशह मौक़ो असांखे ॾींदा आहियो। असां गुज़िरियल क़िस्त में बि ईअं कयोसीं त 1919 में मोंटीगो चैलेंज फॉर रिफॉर्म्स ओसी ताईं असां ॻाल्हि ॿोल कईसीं। उन खां पोइ 1920 वारी चूंडियूं थियूं जंहिंमें असां मेंबर सां नाला बि हिते असां खयासीं। उन वक़्तु ईअं थींदो त हर 3 सालनि खां पोइ चूंड थींदी, बम्बई काउंसिल जी बि, इंडियन लेजिस्लेटिव असेंबली जी बि, ऐं जेका मथी काउंसिल ऑफ स्टेट हुई उनजी हर 4 सालनि खां पोइ चूंड थींदी। ज़ाहिर ॻाल्हि आहे असां हुन प्रोसेस जो हिसो थियासीं त असांखे मुंहिंजे ख़्याल में जेके मां सम्झां थो कुझु सिंध खे फ़ाइदा बि पहुता ऐं कुझु नुक़सान बि थिया। त अॼु असां 100 सालनि खां पोइ ॾिसूं त असां उन्हनि खे डिस्कस कयूं त कहिड़ा जेके ग़लतियूं हुयूं या कहिड़ा फ़ाइदा हुया जेके असांजे पॉलिटिकल अबनि ॾाढनि उन वक़्तु कयूं। सभ खां वॾो जेको मूंखे ख़्याल में फ़ाइदो इहो थियो त सिंध जी नुमाइंदगी वधी बम्बई में, दिल्ली में, ऐं जेका सिंध जी पॉलिटिकल लीडरशिप पैदा थी उहा उतां थी, जेके बाद में तमामु अॻिते थी उसरी साम्हूं आया। माना ॼण त नर्सरी जो कमु कई। इवन जना उहो बि उन एक्टिव हुयो तमामु घणो, छो जो पहिरियां हू हुयो जॾहिं 9 साल तव्हांखे ॿुधायो इंपीरियल काउंसिल में हुयो। पोइ हू बम्बई सिटी मोहम्मदन अर्बन तां इलेक्शन विढ़ंदो हुयो। अच्छा। हा, हुन 1924 वारी इलेक्शन में मेंबर थी आयो पहिरियों दफ़ो, 27 में ऐं 30 वारी चूंडुनि में। पोइ 30 वारी चूंडुनि में उहो खटी आयो पर उहो रिज़ाइन करे हलियो वियो लंडन। वरी उहो वापसि अची 37 जी चूंड में वियो त ॾाढो एक्टिव हुयो। उहो त जिनाह जो मिसाल आहे। सिंध जो मिसाल ईअं आहे त सिंध जी जेका मर्कज़ी लीडरशिप बाद में सॼी इवाल्व थी उहा सॼी हितां पैदा थी। मां तव्हांखे नाला थो ॻणायां। ख़ान बहादुर खोड़ो, उहो 1924 खां आख़िर ताईं मेंबर हुयो। अब्दुल्ला हारून, उहो मेंबर। अलाबख्श सूमरो शहीद, उहो बम्बई काउंसिल जो मेंबर हुयो। मीरा मोहम्मद शाह, उहो मेंबर हुयो। ऐं गडनुमल परजाणी जेको सिंध असेंबली जो बाद में स्पीकर थियो, उहो। ग़ुलाम हुसैन हिदायतुल्ला मिनिस्टर हुयो। अगरि असां चऊं पहिरियों सिंध जो कहिड़ो वज़ीर थियो त उहो ग़ुलाम हुसैन हिदायतुल्ला थियो। उहो गवर्नर बि हो न, उहो हुयो बम्बई जो वज़ीर। हा, माना ओवरऑल चऊं त बाबा को वज़ीर थियो सिंध जो कहिड़ो अंग्रेज़नि जे दौर में, मीरनि जे दौर जी वज़ारत न हे, त उहो ग़ुलाम हुसैन हिदायतुल्ला हुयो। हिकिड़ी पॉलिटिकल हिकिड़ी उनजी थी नर्चरिंग थी या उनजी हिकिड़ी तरबियत उहा बम्बई काउंसिल में इन्हनि समूरनि जी थी, त इहो हिकिड़ो वॾो फ़ाइदो थियो त इहा जेका मर्कज़ी क़यादत ई असांजी उहा उते तयारु थी। माना शिकारपुर जो सर ग़ुलाम हुसैन हिदायतुल्ला शेख साहब जेको आहे ईअं न वकील, उहो बम्बई काउंसिल में पहिरियों वज़ीर आहे सिंध जो। हा, ठीकु आहे। ऐं सिंध जे इन पहिरें वज़ीर तौर त शिकारपुर जो रियासत वारो हिसाब त ख़तमु थी चुको आहे। ख़तमु। उन वक़्तु ख़ैरपुर रियासत ई सिर्फ़ु ख़ैरपुर रियासत ई। शिकारपुर गेटवे ऑफ सेंट्रल एशिया कोठबो, कंधार ते सफ़र थींदो। पर सर ग़ुलाम हुसैन हिदायतुल्ला जो एतिरो त असरु अंग्रेज़नि में हो या ॿियनि मेंबरनि में बि हो? ॿिन्ही में हुयो सर। ॿिन्ही में हो। हा, ज़ाहिर ॻाल्हि आहे जेको मिनिस्टर उन वक़्तु थियणु ऐं उन में उहो घणे भाङे अंग्रेज़ मेन हूंदी, मेरिट हूंदी हुई, त उहो ॾिसंदा त मिनिस्ट्री जो केपेबल आहे या न। छो जो ॾिसो त जेका बम्बई प्रेसिडेंसी हुई न उन वक़्तु, उन मां हिन वक़्तु कहिड़ा कहिड़ा ॾिसो, मौजूदा महाराष्ट्र रियासत इंडिया जी उहा बम्बई में हुई, मौजूदा गुजरात उहा बम्बई में हुई, मौजूदा सिंध बम्बई में हुई, ऐं जेका अदन आहे यमन वारो, अच्छा, यमन बम्बई में हुयो। यमन जी गादी। हा, उहो एॾो परे बि। हा, उहो बि। ऐं कुझु ॿियूं जेके रियासतूं हुयूं उहे बि बम्बई में हुयूं। अदन त 1930 वारे ॾहाके में अलॻि थियो आहे, न त इहो बि असां सां गॾु ई हुयो बम्बई में। त तमामु वॾी प्रेसिडेंसी हुई ऐं उन जी उतां मामला संभालण त माना मज़ाक ॻाल्हि न हुई। ॿियो फ़ाइदो इहो थियो त पहिरियों दफ़ो सिंध जेका आहे उहा जेका सब कॉन्टिनेंट जी पॉलिटिक्स हुई, जेका मेन स्ट्रीम पॉलिटिक्स हुई, उन में अंडर डिस्कशन आई। माना इन जो मतिलबु हीअ आहे त जॾहिं तव्हां मेन स्ट्रीम में था अचो त पोइ ज़िक्र लाइक़ु बणिजो था। बिल्कुलु। हा हा,
जेको अवां हुकुम कयो हाणे ॿुधायो जी सर। त अंडर डिस्कशन असां अचणु शुरू थियासीं, बिल्कुलु सिंध बहस में अचणु शुरू थी। बहस में अचणु शुरू थी। सिंध जे सियासतदाननि जूं दोस्तियूं थियूं सॼे बर सगीर जे सियासतदाननि नंढे सां, खंड जे नंढे खंड सां। मरकज़ी असेंबली में सॼे भांत भांत जा माण्हू सॼे इंडिया जा हुया। उन वक़्तु मौजूदा जेके बि आहिनि, बर्मा उहो इंडिया में काउंट थींदो हुयो। इंडिया, बांग्लादेश, पाकिस्तान, इहे सॼा ॾिसो समूरनि मुल्कनि जा माण्हू अहिड़े सभु। बम्बई प्रेसिडेंसी में बि सभु। उन में ईअं थींदो हो त सिंध बाबति का करारदाद थींदी, सुवाल थींदो हुयो, का जवाबु ईंदी त हुननि सभिनी खे इंफॉर्मेशन मिलंदी। जेके सिंध वारा मेंबर हुआ उहे वरी ॿियनि बाबति मालूमात थींदी, त मालूमात जी मटासटा ऐं लॉबिंग जेका थींदी आहे पॉलिटिक्स में, त हिक ॿिए जे रेज़ोल्यूशन्स ते, मोशन्स ते हिक ॿिए जी हिमायत करणु, मुखालफ़त करणु। त इन में हिसो थिया सिंधी पहिरियों दफ़ो। इहा बि मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ी तव्हां कंहिं ताईं कामयाबी चई सघो था। पोइ सिंधनि इहा आदत हाणे त विञाए छॾी आहे। इहो हाणे त न सिंध जा माण्हू पंजाब सां वेही ॻाल्हाइनि त बाबा असां सां हीउ नाहक आहे, न पख्तूनख्वा सां वेही ॻाल्हाइनि त असां सां हीउ नाहक आहे। ऐं हाणे त ईअं थो लॻे त हू ॿ सूबा, अपर पाकिस्तान ही लोअर पाकिस्तान, ॿई सूबा, ऐं बिल्कुलु धार धार वेठा सोचनि, मिसकीन बि धार, गुरबत बि धार, नसीब बि साॻिया। बिल्कुलु कुझु प्लेटफॉर्म्स आहिनि जिते हे करे सघनि था। हा, पर हाणे उहो उन ते इफेक्टिवली एॾो नथो थिए। एंड उनजो हल तव्हांखे ख़बर आहे वरी बि ॻाल्हियूं ई आहिनि, ॻाल्हियूं आहिनि। टेबल्स तव्हांखे वेहणो पवंदो, नेगोसिएशन्स, ऐं इहो हल इहो ई आहे। तव्हांखे इन तरफ़ मोटिणो आहे, इहा हिकिड़ी हक़ीक़त आहे। ऐं ॿियो जेको आहे त इहो उहो दौरु आहे जेको उन दौरान जेके तव्हां पंहिंजे इंट्रो में बि ॻाल्हि कई त अहम वाक़िया जेके रोनमा थी रहिया हुआ सॼी दुनिया में, उहे उन्हनि जा असां ते असरु थिया। मिसाल तौर ते सखर बैराज आहे। सखर बैराज बाबति बम्बई काउंसिल करारदाद पास कई ऐं मरकज़ी इंडियन असेंबली करारदाद पास कई। उन खां पोइ हुनजो कमु शुरू थियो ऐं हिन खां अॻु में काफ़ी सिंधी मेंबर इन बाबति सुवाल कया। ॿियो हिकिड़ो अहम वाक़ियो आहे त पहिरियों दफ़ो तव्हांखे ख़बर आहे त 1910 खां 1920 जे धारे में जेका पहिरीं जंग अज़ीम दौरान घणे भाङे औरतुनि खे वोट जो हक़ इन ॾहाके में मिलियो आहे। बर्तानिया में बि इन दौर मिलियो आहे। उन वक़्तु हा, फ्रांस में बि औरतुनि खे हक़ ईअं न मिलियो। त हिते बि तहरीकूं शुरू थियूं त औरतुनि खे वोट जो हक़ मिलणु खपे। पोइ अंग्रेज़नि हिकिड़ी ट्रिक कई त चई बाबा जेके प्रेसिडेंसीज़ आहिनि इन जूं काउंसिल्स उहे करारदाद पास कनि ऐं मरकज़ी असेंबली करारदाद पास करे त उन खां पोइ औरतुनि खे असां वोट जो हक़ ॾींदासीं। पोइ बम्बई काउंसिल में माना अंग्रेज़ सियाणप कई, हा, ऐं हिननि जे मथां रखी बार पंहिंजा कम पाण कयो। बिल्कुलु। जेका 1919 वारी चूंड, जेको 1920 वारी चूंडियूं थियूं उन में औरतुनि खे वोट जो हक़ कान हुयो। न हुयो। हा, जेके मां तव्हांखे नाला ॿुधाया, ठीकु। उहे सिर्फ़ु सॼे बर सगीर जे 6.4% मर्द आबादी खे वोट जो हक़ हुयो ॾियण जो। नंढे खंड जे 6.4% माण्हू, माना जे 1 करोड़ आबादी आहे त 6,40,000 माण्हू वोट ॾेई था सघनि। माण्हू न, 6,40,000 मर्द वोट ॾेई सघनि। ओके। पोइ 1921 में बम्बई काउंसिल में इहा करारदाद आई त वोट औरतुनि खे वोट जो हक़ मिलणु खपे या न। त पोइ मां ॾिठो त उहा डिबेट इंट्रस्टिंग आहे। 3 ॾींहं हुन ते बहस हलियो। उन में औरतुनि ते 3 ॾींहं विञाइण मुनासिब सम्झो उन वक़्तु बहस हुयो। ऐं उन में इहा दिलचस्प ॻाल्हि इहा हुई त औरतूं बम्बई काउंसिल जे लॉबी में अची वेठियूं ऐं जेको हुननि जी हिमायत में ॻाल्हाईंदो उन लाइ ताड़ियूं वॼाईंदा। वाह वाह। त सिंध मां ॾिठो त उन में सिंधी 2 हिसनि में विरहायल हुया। हिकिड़ा चवनि पिया औरतुनि खे वोट जो हक़ मिलणु खपे ऐं हिकिड़ा चवनि पिया वोट जो हक़ न मिलणु खपे। जेके सिंधी चवनि पिया औरतुनि खे वोट जो हक़ मिलणु खपे, गुलाम सिंह हिदायतुल्ला शानदार तक़रीर कई। वाह वाह। ऐं ॿियो जेको असांजो सिंध असेंबली जो बाद में पहिरियों स्पीकर हुयो पहलजाणी साहिबु, उन हिमायत कई। सिर्फ़ु 2 सिंधी मेंबरनि हिमायत कई त औरतुनि खे वोट जो हक़ मिलणु खपे। ऐं मुखालफ़त कई सर शाहनवाज़ भुट्टो। उन चयो त औरतुनि खे वोट जो हक़ मिलणु न खपे। छा कनि उहे? उहे घर में रहनि। घर में रहनि। हा, उन में हुन कुझु उनजो इहो त असीं मुस्लमान आहियूं ऐं असांजूं औरतूं घर में ठहनि थियूं। इंट्रस्टिंग तक़रीर आहे उहा बि। उहो छा चयो अथसि? थोरो मरमयूं ॻाल्हियूं ॿुधायो खणी असांखे। उहो इहो ई मां तव्हांखे ॿुधायां थो त उनजो 2-3 दलील हुया। सभ खां पहिरियों त औरत खे असां इंतिहाई इज़त एतिराम जी निगाह सां ॾिसूं था। असांजे मज़हब में इहो आहे त औरत परदे खां सवाइ घरां ॿाहिरि न निकिरे ऐं इस्लाम में औरतुनि जा तमामु घणा हक़ आहिनि, पर बहितर इहो आहे त उहो घर में ई रहनि।
ॿियो इन जो इहो एडवांस्ड कंट्रीज़ आहिनि, फ्रांस आहे, ॿिया आहिनि, ओॾे औरतुनि खे हक़ न आहिनि मिलिया, बर्तानिया में ताज़ो मिलियो आहे, असां ईअं एॾा न आहियूं थिया, असां एडवांस जो असां औरतुनि खे इहो असां एडवांस थियूं त पोइ ॾींदासीं तेसि ताईं घरनि में हुजनि। हा, ऐं उन खां अलावा ईअं थींदो आहे त असेंबली में जॾहिं वोटिंग थींदी त पोइ तव्हांखे ख़बर आहे त हिकिड़ो प्रैक्टिस आहे त उन में कुझु मेंबर चवंदा आहिनि त डिवीजन कयो, कॾहिं आइज़ एंड नोज़ थींदो आहे, कॾहिं डिवीजन थींदी आहे, पोइ वोट जी काउंटिंग थींदी आहे, हिकिड़े पासे वेंदा ॿिया पासे, पोइ स्पीकर 4 मेंबर या 2 मेंबर अहिड़ा मुंतखिब कंदो आहे जेके आइज़ एंड नोज़ जा वोट काउंट कंदा आहिनि। हा, मुक़ररु कमेटी जीअं वज़ीर आज़म जी चूंड थींदी आहे, त हिन में जेके नोज़ जा काउंट थिया वोट, उन में शहनवाज़ भुट्टो टेलर थी बीठो, वोट काउंट ॻणण वारो थी बीठो, ऐं उहा ज़ाहिर ॻाल्हि आहे। ऐं बम्बई असेंबली या करारदाद पास कई त औरत खे वोट जो हक़ मिलणु खपे, उहा पास थी वई। उन खां पोइ सर जे मुखालफ़त जे बावजूदि, हा, सिर्फ़ु सर न हुयो, ॿिया बि हुया, काफ़ी हिंदू मेंबर हुया, उन्हनि मुखालफ़त कई, मुस्लमान हुया, माना डिवीजन हुई पर हो मेजॉरिटी में हुया। उन खां पोइ पहिरियों दफ़ो बरे सगीर में 1923 वारियूं जेके चूंडूं थियूं आहिनि, ऐं इतफ़ाक़ सां हाणे असां वेठा आहियूं 100 साल अवल, उहे चूंडूं थियूं आहिनि नवंबर 1923 में, त पूरा 100 साल। हा, हे जेका आहे हिन महीने या पोएं महीने गुज़िरियल महीने 100 साल पूरा थिया आहिनि, जंहिंमें 100 साल अॻु में औरत खे वोट जो हक़ मिलियो बरे सगीर में, त उहो हिकिड़ी माइलस्टोन हुयो। पोइ परसेंटेज घणी बीठी? पोइ मर्दनि जी भेट में लोएस्ट हुई, न टोटल में ज़रूरु परसेंटेज मुंहिंजो जेको अंदाज़ो हुयो न, हाणे मूं वटि छा आहे जो एग्ज़ैक्ट मूं वटि उहा 2023 वारी रिपोर्ट पई आहे, 1923 हा, इलेक्शन वारी, उन में मेंबर्स जेके वोट कया आहिनि उहा बि मूं वटि आहे, पर मतिलबु ईअं आहे त मिसाल तौर ते 6%, हाणे 6.4% मर्द आहिनि, त औरतूं वरी बि वञी 3% 3.5% इहो थो वोट बीहे, उनजी माना एतिरो घाणो ख़ासि कोन आहे। ठीकु थियो, हलो अॻिते। ऐं सिंधी कॉम्परस जो उभार आयो बम्बई काउंसिल में, घणे भाङे हुननि जो हो त असां सिंध अलॻि सूबो ठहे, इहा बम्बई काउंसिल में बि काफ़ी दफ़ा सुवाल थिया, मरकज़ी असेंबली में सिंधी कॉम्परस थी चओ या सिंधी मुस्लिम कॉम्परस थी चओ, इन जो हिकिड़ो उभार आहे, इन ते पाण पोइ डिटेल में ॻाल्हायूं था। इहो हुयो, ऐं जेको वॾो फ़ाइदो मुंहिंजे ख़्याल में, मां अगरि तव्हांखे आख़िरी ॿुधायां, मुंहिंजी नज़र में इहो हो त असां वटि हिकिड़ो पॉलिटिकल जेका एवोल्यूशन थींदी आहे, इर्तिका थींदी आहे, पहिरियों दफ़ो असां वटि चूंडूं माण्हू ॾिठियूं, चूंडुनि जो माहौल जुड़ियो। असां त ईअं थियो बाबा अंग्रेज़नि म्याणी वारी जंग खटी, हुकुमरान थी विया, अॻ में टालपुरनि ऐं कलड़नि जूं जंगूं थियूं, ईअं थियो, माना असां तारीख़ ईअं पढ़ी आहे न। हा, बिल्कुलु। त असां वटि छो जो अंग्रेज़नि वटि असां खां 300-400 साल अॻ में इहो चूंडुनि जो, या इहो तव्हांखे ख़बर आहे त इलेक्शन जमूरियत हिकिड़ो यूनानी या ग्रीक रोमन दौर खां वठी उन्हनि जो हिकिड़ो कॉन्सेप्ट त आहे, पर असां वटि उहे शयूं न हुयूं। त उहे असां पहिरियों दफ़ो असां वटि हर 3 सालनि खां पोइ वोटिंग थिए ऐं माण्हू इलेक्शन कनि, कैंडिडेट हिकिड़ो सियासी चहचटो तव्हां पाण रहिया आहियो, चोबोल, इहो माना पहिरियों दफ़ो माहौल जुड़ियो, इहा हिकिड़ी शुरूआत थी। इहो हिकिड़ो ख़ुदि सिख्या जे लाइ बि ज़रूरी आहे, तमामु घणो वॾी ट्रेनिंग आहे। ऐं ॿियो मां तव्हांखे ॿुधायो त आस्ते आस्ते पहिरियों 2 मेंबर मिलिया, पोइ 1909 में 4 थिया, 1919 में 19 थिया, वरी जॾहिं असां बाद में हाणे सिंध असेंबली जी चूंडूं कराईंदासीं 37 वारियूं, त उन में 60 थींदा, त अहिड़े हिसाब सां हिकिड़ी इर्तिकाई मरहलो त आहे न। अच्छा, हाणे इहे थी सुठियूं ॻाल्हियूं। हिकिड़ी ॻाल्हि तव्हां हीअ कई त लेजिस्लेशन शुरू थी सखर बैराज जे लाइ, सखर बैराज। ॿी ॻाल्हि तव्हां हीअ कई त औरतुनि खे हक़ु मिलियो वोट जो। टी ॻाल्हि तव्हां हीअ कई त बॉम्बे काउंसिल सिंध जे पॉलिटिकल नर्सरी जो कमु कयो। हा, जेका बाद में सॼी क़यादत वजूद में आई, जन उहा उथी घणी भाङे उहे सॼा ॾिसो नुक़सान कहिड़ा कयव। अच्छा, चौथी इम्पॉर्टेंट ॻाल्हि जिते मूं पाण अजब कयो आहे, उहा हीअ आहे त बॉम्बे काउंसिल में अचण जे करे, इन्हनि इलेक्शननि जे हुजण जे करे, ख़ुदि सिंध अंडर डिस्कशन बि आई, ऐं सिंध जे माण्हुनि खे बि नंढे खंड जे ॿियनि माण्हुनि सां उथण वेहण जो मौक़ो मिलियो। इहा वॾी ॻाल्हि आहे। जीअं सेठ हरचंद राय विशनदास भुरगड़ी साहिबु, हा, त उहे अलाइदो शाह साहब, हाणे गुलाम मोहम्मद खान भुरगड़ी ऑल इंडिया कांग्रेस जो सदर हुयो। उहो कीअं थियो, 10 साल अगरि बम्बई काउंसिल जो मेंबर हू न रहिया 1910 खां 20 ताईं, त शायदि हू न हुजे इन पद ते।
पर जीअं त हू हिकिड़ो वकील हुयो शानदार, हिकिड़ो पार्लियामेंटेरियन हुयो, इहे ॿ शयूं, हा तजुर्बो, इहे शयूं वेटेज में CV में हुनजी एड थी वई त हू ऑल इंडिया कांग्रेस जो सदर थी वियो। त इहे हिसाब सां इहे शयूं काउंट थियनि थियूं न। अॼु बि असां वटि हिकु मिसाल तौर ते प्राइम मिनिस्टर जी या वज़ीर आला जी चूंड थिए त उन में इहे शयूं त कंदा आहिनि, भई फलाणो वक़्तु हेॾो सारो अहम कलमदान संभालिया अथई, वज़ीर रहियो आहे, त इहे शयूं काउंट थियनि थियूं। या वरी मिनिस्टर हुनखे खणंदा आहिनि जेको सीनियर मिनिस्टर MP हुजे या पार्लियामेंटेरियन हुजे, तजुर्बो हुजनि, इहे शयूं थियूं। ॿियो जेके नुक़साननि ते अचूं था, जेके ख़राबियूं आहिनि, हिकिड़ी इहा त ख़राबी जो बुनियादु या ॿिज उहो पाण अंग्रेज़नि विधो। उन्हनि सेपरेट इलेक्टोरेट तहत, हाणे मां तव्हांखे ॿुधायो 15 सीटूं हुयूं बम्बई में, 19 सीटूं हुयूं सॉरी, त 15 हुयूं जेके सिंध जे मुस्लमाननि लाइ हुयूं, 3 सिंध जे नॉन मुस्लिम्स लाइ हुयूं, हिकिड़े कराची चैम्बर ऑफ कॉमर्स जी जेको एंग्लो इंडियन हमेशह ईंदो हुयो। अहिड़े हिसाब सां मरकज़ी असेंबली में जेके असांजूं सीटूं हुयूं दिल्ली में, त उन्हनि सीटुनि जो नालो सिंध मोहम्मदन, अर्बन या सिंध नॉन मोहम्मदन, रूरल, माना सॼे बर सगीर जी सीटूं हुननि इन्हनि बुनियादनि ते कयूं, सेपरेट इलेक्टोरेट ते। हिंदू खे वोट ॾींदो, मुस्लमान खे वोट ॾींदो, वापारी खे वोट ॾींदो। इहा डिवीजन या विरासत या वीछो या वीरी या जुदागाना इंतखाब जेको फारसी उर्दू में चऊं था असां, इहो अंग्रेज़ कयो। ऐं असां वारनि छा कयो? असां वारा ईअं थिया त जेके हितां ख़ुशि आहे, मुतालबो ई हिननि जो हुयो। अच्छा, असांजो मुतालबो मुस्लिम लीग जो मुतालबो न, सेपरेट इलेक्टोरेट थे, जेको हुन 1906 में सर आगा खान वञी मिलियो, जेको वाइसराय हुयो, आई थिंक लॉर्ड बेंटो हुयो, उन सां मिलियो, त उन में पहिरियों दफ़ो सेपरेट इलेक्टोरेट जो मुतालबो ई हिननि कयो। त उन में त हीअ ख़ुशि हुया मुस्लिम लीग। पोइ उन में ईअं थियो त जेके सिंध जा मेंबर पहुता बम्बई में या दिल्ली में, उहे उते सिंधी थी न बीठा, उहे उते पहुची पाण में विराइजी विया, सिंधी हिंदू ऐं सिंधी मुस्लमान थी उते पहुता, माना हिंदू मुस्लिम थी विया। हा, सिंधी न। हा, हुननि में उन्हनि जो ॾोह शायदि एतिरो न बि हुजे। मिसाल तौर ते मां तव्हांखे ॿुधायां थो, हाणे सिंधी मुस्लमान उहो पुछे थो त बाबा रेलवे त खणी ॿियो हुयो, आपाशी में सिंध डिवीजन में मुस्लमान बेलदार केतिरा आहिनि, हिंदू केतिरा आहिनि, उहो सुवालु पुछे थो। अंग अखर अचनि था त मुस्लमान आहिनि 10, त हिंदू आहिनि को 200, त हे उथी एहतियात था कनि बाबा असांजा ज़ुल्म आहे। वरी हिंदू वॾा जवाबु ॾियनि था, भली खणी तव्हांजे विच में फेयर कॉम्पिटिशन न बि थिए, पर ईअं शुरू थिए थो जॾहिं मामिलो इस्तिलाह इहे शुरू थी विया। हा, हिंदू मुस्लिम सीटूं ई हुननि डिस्ट्रीब्यूट ईअं कयूं न। ऐं ॿियो त जेको सियासतदान हूंदो आहे उहो चवंदो आहे मां ईंदड़ इलेक्शन खटा, उनखे ख़बर आहे जॾहिं मूंखे वोटर सिर्फ़ु मुस्लमाननि खां ई वठिणा आहिनि, त हू घणे भाङे या वोटर रुॻो हिंदुनि खां वठिणा आहिनि, त हू पंहिंजे वोटर्स खे प्लीज़ कंदो, ऐं होॾे वेंदो ई न, होॾे न वेंदो, हुननि जी परवाह बि न कंदो, ऐं हू कोशिशि कंदो त जेतिरो मां पंहिंजे लाइ ॻाल्हायां। अगरि तव्हां ॾिसंदो न त मिसाल तौर ते तव्हांजो भली खणी हरीफ़ ॿियो केरु न बि हुजे, पर जॾहिं तव्हां पंहिंजे माण्हू जी ॻाल्हि कंदो त ज़ाहिर ॻाल्हि आहे ॿिए कंहिंखे टारगेट कंदो। इन सां ईअं थींदो त जेके नंढियूं नंढियूं रवश जेके आहिनि, इख़्तिलाफ़ तव्हांजा ऐं रंजिशूं पैदा थियनि थियूं, इहे अॻिते वधी तमामु घणो पहाड़ जो किरदारु अदा कनि थियूं। हाणे मां तव्हांखे मिसाल थो ॾियां, सेठ हरचंद्रा विशनदास, उहो माण्हू हुयो जेको सिंध जी बम्बई खां अलहदगी जो शुरू में तमामु वॾो हामी हो, उहो बि आख़िर में सिंध जी बम्बई खां अलहदगी जो मुखालिफ़ थी बीठो। अच्छा, हा, छो? हुनखे ख़बर हुई त न त नावल राय ऐं ॿिया जेके आहिनि उहे कांग्रेस ऐं हिंदू, इहा असां वटि हक़ीक़त आहे त सिंध जा उन वक़्तु हिंदू बिरादरी जेका अक्सरियत हुई उहा सिंध जी बम्बई खां अलहदगी जी मुखालिफ़त हुई। इन खां अॻु में बंगाल में या इहे ॿिया तजुर्बा थी चुका हुननि अलॻि विराया उन जे बेसिस ते। त हरचंद्रा विशनदास खणी केॾो भलो माण्हू हुयो, पर उनखे ख़बर हुई त बाबा हाणे मूंखे ईंदड़ दफ़े त खटिणो आहे न 3 सालनि खां पोइ, मां जो अगरि चवां गॾु न थींदो मूंखे कहिड़ो हिंदू वोट ॾींदो। त इहा जेका बेस असां वटि ठहियो, त असां वटि पोइ इहे वाक़िया आहिस्ते आहिस्ते वधिया, पोइ अॻिते हली मस्जिद मंज़िल गाह थियो या ॿिया घणा इंसिडेंट्स थिया, पर माना इहे शुरूआत में ॿिज जेके अंग्रेज़नि विधा उन ॿिज खे वरी असां खयूं आयासीं, पोइ आहिस्ते आहिस्ते ज़ाहिर ॻाल्हि आहे इहे मामला वधंदा विया। ॿियो इहो आहे त मुंहिंजे ख़्याल में जेके नाला घणी भाङे जेके न मां तव्हांखे ॿुधाया, जेका पहिरीं इलेक्शन थी 1920 वारी, उन खां लॻभॻि 70% मेंबर उहे या 2-3 ॿिया बाद में उहे ई मेंबर चूंडबा आहे आख़िर ताईं।
फ़र्क़ु न थियो, फ़र्क़ु न थियो, माना उहे ई ख़ानदान, उहे ई कुटुंब, या उहे ई बिरादरनि जा वॾा, उहे जे सुंदराणी आहे त सुंदराणी, जागीराणी त जागीराणी, या बिजाराणी त बिजाराणी, भुट्टो त भुट्टो, बिल्कुलु ईअं थियो। ईअं ई थियो। पोइ थियो ईअं त जेके उहे उन वक़्तु काउंसिलुनि में आया उहे अॼु ॾींहं ताईं उन्हनि जा पोटा पड़पोटा अॼु ॾींहं ताईं असांजी सियासत उहे सिंध जी ख़िदमत कंदा था रहनि। त इहो उन वक़्तु जेको क्लास पैदा थियो उहो अॼु ॾींहं ताईं कंटिन्यू पियो कंदो अचे। ऐं घणे भाङे जेके इन्फ्लुएंशंस जेके आहिनि न फैमिलीज़ अगरि तव्हां ॾिसो त उन वक़्तु जा जेके इहे 15-20 ख़ानदान आहिनि हिन वक़्तु बि उहे ई साॻाई। माना हीअं चइजे त सिंध में सिफ़ती या एडजेक्टिव चेंज जेका आहे शायदि उन जी स्पीड इन करे बि ढरी आहे जो सभु पंहिंजा पाण में आहिनि। हा ऐं साॻी फैमिली साॻी आहे पंहिंजा पाण में। हा, हिकिड़ो ॿिए जो तहफ़ुज़ थो करे ऐं सिंध जो वाली वारिस उन नमूने नथो थिए। ईअं थियो आहे। ईअं बि चई सघो था तव्हां। मतिलबु हिकिड़ो मुंहिंजो ख़्यालु बि ॻाल्हि ॿुधी इहो थो थिए। ॿिया नुक़सान कहिड़ा थिया? ॿियो जेको मां खणी आख़िरी चवां त काफ़ी ॿिया आहिनि। ॿियो इहो त असां वटि ग़रीब हुयो, हारी मज़दूर, उनखे वोट ॾियण जो हक़ ई न हुयो ई न हुयो। उहो त नुक़सानु कोन्हे, उहो त रवाज हो, उहो हलंदो पियो। मां असांजे माण्हुनि बि उहो रवाज वरी ख़तमु न कयो। मां इहो त चवां त उन वक़्तु उहो जेको हुयो न उहो पॉलिटिकल प्रोसेस खां परे खां हुया। अॼु ॾींहं ते मूंखे लॻे थो त जेके परे न इहो हिकिड़ो चवंदा बाबा असांखे न ॾियण न वठणु। जानी बाबा ॻाल्हि साॻी आहे न त जेको साहब अॻे मौजूदु हो उहो ई साहब पंहिंजे पुट पोटे ॾोहिटे जे रूप में वरी मौजूदु आहे। हुनजे टारगेट बि उहे ई हूंदा जेके हुनखे अबो ॾाढो ॿुधाए वियो हूंदो ऐं हुनजी तरक़ी जी रफ़्तार बि उहा ई हूंदी जेका अबो ॾाढो ॿुधाए वियो हूंदुसि। अॼु जेकॾहिं तालिबान वारे नक्शे खे खणूं त शाहनवाज़ भुट्टो ऐं तालिबान जे नक्शे में कहिड़ो फ़र्क़ु आहे? मिसाल उन वक़्तु हुन औरतुनि जे वोट जे मुखालफ़त कई। ठीकु आहे। ख़ुदि उहे समूरा अमरीकी जेके अॻे औरतुनि खे माण्हू ई न सम्झंदा हुआ उहे बि वोट जो हक़ न ॾींदा। हालांकि उते तालिबान बि न ई, उहे त मुस्लमान बि न। इवन माइंड सेट बर्तानिया में औरतुनि खे वोट जो 1919 में मिलियो आहे। 19 में उहो त कमज़ोर थींदा आया न वर्ल्ड फोर्सिस, त इन करे असां जॾहिं वोट जो हक़ ॾिनो त फ्रांस जहिड़े पेरिस फ्रांस में औरत खे वोट जो हक़ न हुयो। ऐं घणे भाङे उहे फैमिलीज़ उनखां पोइ ॾिसंदो त जेके मथे पॉलिटिशियन्स जेका अपर असेंबली हुई, लेजिस्लेटिव असेंबली, उन में बि 2-3 नया सिर्फ़ु चेहरा चई थिया। अब्दुल्ला हारून आख़िर ताईं मेंबर हुयो। अब्दुल्ला हारून साहब वारा कच्छ मां आया। हा हुया, पर पैदा हिते थियो शुरू खां ई। पर कच्छी नस्ली तो कच्छी सिंधी। हू पहिरियों दफ़ो 1923 में मेंबर थी वियो। 1942 ताईं हू मेंबर इलेक्ट थींदो आयो सिंध मोहम्मदन जी सीट तां। उनखां पोइ उनजी वफ़ात खां पोइ 1943 में उनजो पुटु यूसुफ हारून बिना मुक़ाबले खटियायो। उन मुक़ाबले में फॉर्म भरायो हुयो शहीद अलबख्श सुमरे भाउ मौलबख्श सुमरे साहब, पर पोइ साईं जेम्स सैद ॿिया उन वटि विया त उन पोइ विथड्रा कयो पंहिंजो, पोइ बिना मुक़ाबले खटियायो। जेका उनखां पोइ वरी हिकिड़ी ॿी सीट आई थिंक 1937 में जेका थियो न, जेको गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट आयो त सिंध जूं मुस्लमान जूं सीटूं 2 थियूं, त पोइ उन सीट में बि घणे भाङे असांजी भुट्टो फैमिली इलेक्ट थींदी। पहिरियों इलेक्ट थी आयो वाहिद बख्श खान भुट्टो, माना चाचो मुमताज़ खान भुट्टो, ख़ुदि भुट्टे साहब जो चाचो। हा, उनजो बि ऐं मुमताज़ भुट्टे जो बि चाचो। उहो नौजवानी में वफ़ात करे वियो। पोइ उनजो भाउ नबी बख्श भुट्टो जेको मुमताज़ भुट्टे जो वालिद, मुमताज़ अली खान जो वालिद, हा, वरी पोइ उहो उतां इलेक्ट थी आयो। त इहे घणे भाङे ईअं ई थींदो। हाणे पोइ तव्हां 36 में पोइ अचूं ईअं थिया त इहा हले थी पई। पोइ इन में इहो थियो त 1930 में 31 में राउंड टेबल कॉन्फ्रेंसिस थियूं, गोलमेज कॉन्फ्रेंसूं जंहिंखे चवंदा आहियूं असां, थियूं हुयूं पंहिंजो लंडन में। उन में सिंध जे मेंबरनि ऐं इन खां अॻु में कायदे-ए-आज़म जा 14 नुक़्ता, कायदे-ए-आज़म जे 14 नुक़्तनि में पहिरियों दफ़ो इहो आयो त सिंध खे बम्बई खां अलॻि कयो वञे। पोइ उन खां पोइ वरी ईअं थियो त गोलमेज कॉन्फ्रेंस में बि हितां खोड़ो साहब ऐं शाहनवाज़ भुट्टो उन्हनि उते वञी इहो केस पेश कयो त सिंध खे बम्बई खां अलॻि कयो वञे। पोइ इन ते वर्किंग शुरू थी एंड पोइ 1935 वारो गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट आयो।
उन में सिंध खे बम्बई खां अलॻि करण जो बरतानवी पार्लियामेंट कानून पास कयो ऐं 1 अप्रैल 1936 ते सिंध सूबो थियो, जंहिंमें गवर्नर अपॉइंट थियो ऐं जेके 25 मेंबर बम्बई काउंसिल जा हुया उन्हनि खे सिंध काउंसिल जो मेंबर कयो वियो। हेॾे जम थी विया, नालो बदिलजी। हा, हुन जो कमु इहो त जेसि ताईं सिंध असेंबली जी चूंडूं थियनि मार्च 37 ताईं तव्हां मेंबर आहियो। पोइ उन विच में सिंध सूबो थियो त उन में सिंध एडमिनिस्ट्रेटिव कमेटी ठही, जंहिंमें 2 मुस्लमान मेंबर हुया, अब्दुल्ला हारून ऐं शहीद अलाबख्श सूमरो ऐं कुझु अंग्रेज़ हुया। त सिंध सूबो थींदो त उनजी कोर्ट किथे हूंदी, उनजो इंतिज़ामी सिरिश्तो छा हूंदो, उहो उन्हनि मेंबरनि सॼो डिज़ाइन कयो। सिंध एडमिनिस्ट्रेटिव कमेटी ऐं सिंध फाइनेंशियल कमेटी बि हिकिड़ी हुई, उनजी रिपोर्टुनि ते ऐं सिंध एडमिनिस्ट्रेटिव कमेटी जी रिपोर्टुनि ते पोइ बाद में सिंध सूबो ठहियो। ऐं जेके बि नक्शा हुननि एतिरे क़दुरु, उहा इंट्रस्टिंग रिपोर्ट आहे, हिकु त मैडम हमीदा खोड़ो जी किताब में बि शामिलु आहे, त उन में उन एतिरी डिटेल्ड रिपोर्ट ठाही त सिंध असेंबली ठाहींदासीं त किथे ठाहियूं, उन में हेतिरनि मेंबरनि जी गुंजाइश हुजे, स्पीकर जो चेंबर हेतिरो वॾो हुजे, अपोज़िशन लॉबी हुजे, लाइब्रेरी हुजे त हिते हुजे। माना इहो त सिर्फ़ु असेंबली ॿुधायो, कोर्टूं ठहंदियूं, सिंध सेक्रेटरीट ठहंदी, हिकु शइ जो नक्शो हुननि डिटेल में सिंध एडमिनिस्ट्रेटिव कमेटी जी रिपोर्ट में आहे। त सिंध एडमिनिस्ट्रेटिव कमेटी जी रिपोर्ट खां पोइ 1936 में सिंध सूबो अलॻि थियो ऐं 37 जी शुरूआति में चूंडूं थियूं पाण वरी ईंदड़ क़िस्त में। इन ते डिटेल में त 1937 वक़्तु सिंध जूं कहिड़ियूं पॉलिटिकल पार्टीज़ हुयूं ऐं मेंबर चूंडिजी आया ऐं वरी उहा असेंबली 37 खां वठी 45 ताईं लाॻीतो हली, जो ॿी जंग अज़ीम शुरू थी वई, हूअ 5 साल टेन्यूअर हुयो, पर उहा असेंबली कंटिन्यू कयो। ऐं उन में जेके कीअं हुकूमतूं ठहियूं ऐं टहियूं, पोइ इन में नेक्स्ट में मुंहिंजे ख़्याल में डिटेल में डिस्कशन कयूं। 90 साल सिंध बम्बईअ जे ताबे रही, मजमूई तौर ईस्ट इंडिया कंपनी, मजमूई तौर इंग्लैंड सरकार, पर हिते लोकली मकानी सतह ते बॉम्बे प्रेसिडेंसी में सिंध सूबो हिकिड़ी डिवीज़न जी हैसियत सां रहियो 90 साल। बिल्कुलु ठीकु आहे। इन 90 सालनि में हिन सवाल ते पाण अॻिते हली ॻाल्हाईंदासीं त ख़ुदि इंतिज़ामी अहलियतूं सिंध जूं केतिरियूं वधियूं बॉम्बे सां गॾु हुजण जे करे, या केतिरियूं घटियूं, इन ते पाण ज़रूरु ॻाल्हाईंदासीं। आमिर, वॾी महिरबानी। नाज़रीन, ही हुयो असांजो जनाब आमिर मुगेरी साहब ऐं असांजो नौजवान रिसर्चर, पार्लियामेंट ते रिसर्च थो करे। अॼु असां 18 खां 19 वरिय, माना 1919 खां 1936 ताईं सिंध जे बम्बईअ सां इलाक़ जा, जबरी इलाक़ जा जेके साल हुआ आख़िरी, उन्हनि में छा थियो, लेजिस्लेशन कीअं थी, पॉलिटिक्स कीअं थी, फ़ाइदा कहिड़ा थिया, नुक़सान कहिड़ा थिया, उहे सभु जो सभु ॻाल्हियूं असां अव्हां जे अॻियां रखियूं आहिनि। हीउ प्रोग्राम ॾिसी वरी ॿियनि खे बि ॾेखारियो त असां तारीख़ी तौरु कीअं अॻिते वधंदा आया आहियूं। लीडर TV ॾिसण जी वॾी महिरबानी।